अगरबत्ती के हो बोलका भाव अगरबत्ती के हो चढ़ गईल ओहबन राते बड़ुए घरे घरे होता पूजा पाठ बड़ुए घरे घरे होता पूजा पाठ बड़ुए चढ़ गईल अब नवरात बड़ुए घरे घरे होता पूजा पाठ बड़ुए जौमन पड़ेला पसंद माई सती के हो जौमन पड़ेला पसंद माई सती के हो बोलका भाव बाय अगरबत्ती के हो बोला कहाँ भाव भाई अगरबत्ती के हो अगरबत्ती के हो 20 रुपया मिक्स बाय सावरिया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बरहिमा नौ दिन पूजा में रह बनी बनाही जाई पूजाई को दिन अगरबत्ती के हो रेते लगई बुतले मरो जबीन जल्दी बता दो ना तू गिन केहू मारे नहीं तहारा मोती के हो केहू मारे नहीं तहारा मोती के हो बोलका भाव भाई अगरबत्ती के हो बोलका भाव भाई अगरबत्ती के हो अगरबत्ती के हो 20 रुपया अगरबत्ती के हो पूजा पाठ में नहीं कमी होई 9 दिन घरे घरे पूजा होई अगरबत्ती के ए बोलो ना हो राइटर रविंदर देहातिया जा पहिले हो माई रानी के आशीर्वाद पूजा करे के बमाई सती के हो पूजा करे के बमाई सती के हो बोलका भाव भाई अगरबत्ती के हो बोलका भाव भाई अगरबत्ती के हो।